कि मोरा जिंदगी में टेंशन छा गइल बा दादा छा गइल बा जिंदगी में टेंशन छा गइल बा का भइल बा भाई का भइल बा जनता का भइल बा कमाल के मोबाइल धरा गइल बा कमाल के मोबाइल धरा गइल बा जिंदगी में टेंशन छा गइल बा जिंदगी में टेंशन छा गइल बा का भइल बजी का भइल बा मोबाइल तो धरा गइल के कर हमार तहार तू नाम धरइल मैडम के मोबाइल धराइल बा ओना नु धरैली है मोबाइल हम इधर नहीं अच्छा क हजार के क हजार के 1000 के 32,503 रुपया करे है कौन कंपनी रहलो ओ अच्छा 32,000 की 32 जीबी रैम रहे जनता ने कौन पकड़ो दुकान बोका कंपनी ना एगो नया आइल बा के 14 ओकर नाम कौन सी के 14 चाहिए ओकर नाम के चोड़ा अच्छा उ है कचेड़ा है कचेड़ा तेरा बोलल ई जानता नहीं पढ़ल लिखल बुर्बक लइका बा ई एकर पापा भेजत रहे स्कूल में ई पगला जाके ढुक जात रहे पुल में अच्छा बस कि मोरा जिंदगी में टेंशन खा गइल बा जिंदगी में टेंशन खा गइल बा के मोबाइल धरा गइल बा कुछ रहुआ कहीं रहुआ कहीं उहे तो कहानी है कि दोनों जना के पति बन जाइए हमनियों के कुछ मुराद पूरा कर दी देखिए पति बनो जी लेकिन ओकरा पहले एगो हमार सुन ली तनी बना के रखी सुनाओ मेहरारू महाराज सुनाओ रोटी के बिना समराई पे बड़ा घमंड रहेला हां त गोर के भी मत ध्यान दी आजकल गोर आदमी ढेर प्यार ना करेला जितना सामर आदमी करे सही बात है तोरे वाले के नगर में बड़ी पावरे बा अन्हारे में चलता सदियों अन्हारे में होला लेकिन सब काम अजोर में ना होला कुछ काम अन्हार में होला ओहे तो कहत रहे कि सब काम अन्हारिये में होला अच्छा तनेमा देखाई इतना बुझा गो ढरिया कितना बा सीना 5 कली कि गोरिया चांद के जोजिया नियन गोर बाडू हो जय हो कि गोरिया चांद के जोजिया सामर बड़ नियन गोर बाडू हो जब काबा गोरिया चांद का जोरी नियर गोर बाडू हो कि तोहर जो के होली के होली बोलते तो धक धक लागत न बा अच्छा मन करता मारवा छोड़ के तोरे संग हम पटना बस जाई चली ना कि पटना में रही के हां तोहरे संग घटना करो कौन घटना प्यार मोहब्बत की मारा मारी मारा मारी कि गोरिया चांद के जोजिया नियन गोर पाई हो गोरिया चांद के जोजिया नियन गोर पाई हो तोहर जो के हुई के जो कि जैसन चाही मेहरारू तू जाना जी हम अकेले हाँ कि जैसन चाही वैसन दिया वा में जोत नहीं के
अच्छा ए भैया कि हमारा मौगी से लइका देखा हो बनाई के जैसा चाहिए वैसा दिया मां जो बनाई के जैसा चाहिए वैसा दिया मां जो बनाई के लड़का हो देखी लड़का के हो खोला मर्द रे मेहरारू थोड़े हो खोई लड़का अच्छा ई बताइए जब मर्द ना लड़का चाहिए मर्द के होला मर्द के कब सुनो नहीं होला चलो लो ब्लॉक में सिम डलवा दी बिना कैले हो जाई का ओकरा कति जानता नहीं अमेरिका जाए के पड़ी कि हमारा मौगी से लइका देखो यही में चलत रहा दिसबुजल बाबा दीपुजल बाबा ए जी सुनी जब कहीं के बोलावे वाह देखिए ये होता है कि ये जी सुनी ये खाली दोनों लोग ए जी सुनी ना ए जी सुनी ना एक साथ बोलिए ना ए जी सुनी एक साथ में एक साथ में ए जी सुनी ना कहा जी कोई न होई कैसन कौन चीज बातचीत बातचीत हाँ बातचीत कि ये जी सुनी जब कहीं के बोलावे साचो बड़ा नीक लागेला ए जी सुनी जब कहीं के बोलावे साचो बड़ा नीक लागेला मीठी बोलिया से माथा छुआवे मीठी बोलिया से निस्दी छुआवे आज हमके लागी गिरवालो के प्रोग्राम करके बहुत अच्छा लगी आज प्रोग्राम बिल्कुल बिल्कुल ना देखिए दो अर्थी होता है लेकिन सब चीज दो अर्थ होता है समझला के फेर बा रउआ निमन करबे करे नी प्रोग्राम गलत ना कि ये जी सुनी जब कहीं के बोलावे सच बड़ा नीक लागेला ए जी सुनी जब कहीं के बोलावे सच बड़ा नीक लागेला किसको दिल दिया जाए किसको दिल दिया जाए किसको दिल दिया जाए दो लोग हैं एक मर्द पर दो जना कि किसको दिल दिया जाए हो सोचना जरूरी है